अरे बुच्चियो, अरे हमें रुक रुक रुक, हमें आओ रे, अरे हमें बैठ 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 पे रे, बैठ, अरे खेलो बढ़िया जल्दी चल साला, अरे भाई, अरे भाई, तना मांगा ओए हो माई, लौकत नहीं क्या हो आखिर पीलो पड़ा देख के रेखे चल जात कौन चाहता हम लड़की बीमार है यार, हम लड़की बीमार है हम बिटिया अरे ओए ली जी, अरे मैं सोचिया कहां लेके जाते रे हमर लड़के के आए अरे हम अपन आओ आओ चाची के रही है ना हम आइम बाजार से सब्जी उब्जी लेके तो तारा गोनी से फराक किन के लिए हम रोइया मत ए कनिया। हाँ दीदी जी आवा है ने आ गई नीचे। का खइबू बोलता का खइबे क्या जी? कहानी है ना हाँ बोलिए। कि देखो तनी बैठे बैठो बैठे जा कोनी के मत तेल मसाला देखो तनी खत्म हो गइल बा। हाँ वो तो देखो देख ना धनिया भकड़ गुल का तुम्हार पर गुल बैसन जी तो तनी से घामा डाल देले मैं भाग जियासन निकल तो जियासन डलही के पड़ी मैं घून गुल पिसहू लाई कब तो नहीं खे खराब हो गइल करिया बा। करिया हमार फिटिंग नीन में पड़ल बड़ी तो सब। जाए तो जनतो का करो फुला दिया राती खाना फुला के होने छीट दिए कोड़िया के जम जाई। हां जी खाए लेके नहीं खते जाम एकरा में जाम जाई हो एगो दुगो बाटे बढ़िया कोनो कोनो ठीक है बाटे तो कह दे ले ले आओ तनी जाके सर सामान जीरा नहीं खे जीरो ले ले तन जीरा मरीच कम कम डालो सब्जी में डालो तो ढेर बुझाता डाल तनिया पेट में भुजिया में लहर डालही फिर के बा तरकारी में डालही के बा पीसे के बोतलही बा तू ज्यादा खर्चा ना होखी। तू जानता हूँ घर में सब रोगिया है दुखिया बाटे तेल मसाला ज्यादा खइला से नु और ही बीमारी होला। अब का करब आदमी सोचेला कि तेल मसाला ढेर ढेर डालम तो ढेर चटक बनी ऐसन कुछ नहीं ले खे ले सरफो नहीं खे सरफो खत्म बा ना सरफ नहीं खे साबुन साबुन बटुए एगो तो ले लेम ना बंडल अब एगो दूगो खा ले तनी बंडल ले लेम 5 गोला 6 गोला ले तो 10 रुपया फायदा मिलेला। कपड़ा वाला साबुन ले ले सरफ ले लेम तो हो जाए से अपन देख लेम रौरा ले ले मेरे दुगो तो ले ले रहेला तो तनी से मार के ऐसे साबुनिया खींच देबू तो चक चक हो जाला कपड़ा। ठीक है बाटे ले और ले तारा के नहीं के कुछ लिया के हमार तो सब कुछ चूड़ी उड़ी टिकुली सेनुरी सब लिपस्टिक टिकली पड़ा। से नूर तो बाजे चूड़ी ले लेना शीशा वाला देख के अपना पसंद से कवनो अच्छा ठीक बा ले ले ठीक बाटे बुचिया के कहनी देखिए के नहीं छोड़िया मत ठीक ना हम का छोड़म कह दी के घरे रही आ बड़की गइल भी पढ़े वो ऐसा ले देखी बड़की के नाम ले तुम कर ले लेम जी पास्ता खत्म हो गइल बाटे लागलिए भरे रोवे कैसे कैसे तो बना के देनी है भुजिया रोटी कहते कि चाची पोस्ते ले जाम चाची पोस्ते ले जाम देखो ना कितना रोवत रही ई लड़की नु एकदम डहले बिया हमरा के कहत लागत नहीं कि तनी दूगो रोवे की। रोटी बना के बनवा के चाची ले चाहे पराठा लेके जो तेरा खाली ये कहताड़ी कुछ कि खाए के ना लत सब लग कोई गइल बा। लावा टाइम मैं लेके माएगी पास्ता हमरा का चाची नहीं खुद दे ज्यादा हम ना ले जे फेंक दलिए लंचा तक देनी कैसे कैसे मना के जा दिया आज भर ले ली आ तब रो के काल मंगा दे ठीक बा ले ले जाए दो ले ले का तो ध्यान करबू करके अब लइका वैसन तो जिद पूरा करही के नु पड़ी ना करबू तो खइले भी ना वैसे ही मुंह भठियरी निया और औरी तो दीजिए अकेले जाता नहीं और कुछ जाता बगल लगल ना पे जातरीन घुर फेकन हो जातरीन उनकर संगवा चल जातनी देख हम जी बड़ी चोटी न द उही घरी हाला पर एक दुकानी पर चोरा ले रही मूंग हमार मारले रहसन पीटे रहसन बेइज्जती कइले रहसन तो जाए जे गुड़ खायु कांछे दे उ चोरहिन उ जनिहन ना इहो तो फुतना जानी छुटी ना त कि चोर संगे हाँ, रहला पर चोरे आदमी कहाला साधु संगे रहला पर साधुए कहाला ई त बात सही है बजे संगे रहला ध्यान उ से तनी बदनाम रह हो हम जाला एथी करम जन्नी नु ले लेम तब ठीक बा कनी ना आ सब्जी में का लेम हो हरियर ले लेम दे दे सब्जी में का दूर आलू बाजार बा कि ना पड़त बा प्याज आलू प्याज और बटुए सोयाबीन ले लेम ढेर दिन जाई आधा किलो सोयाबीन ले लेम ढेर दिन जाई ठीक बा अलाई कोनो एगो खइबे झोरा कर दाना झोरा दे एगो दे दो तो देखो तनी देखत है एथुआ के नीचे होई पलंगवा के नीचे झोरा एगो धइले नहीं खींच के दे तनी केने जाइए मत बबी सुनता है ना चाची संगे रही है घरे हम तो बहुत मार मारम जान जइह घूमे न जेबू त घरे जातनी हो कनिया आ ना होई ना तो हमरा आवे में लेट होई तो तोले रोटी ओटी से की आटा सान के ठीक बाटे तो गइयो के चलावे के पड़ी ना जी ना ना रहे द हम आइहन भैया तो कह दिए चला दिहन ठीक बाटे गाय के जेबू अब चलावे तू ठीक बा आवा बाहरी मत जइया नु आय बाहर ना जइबू का खइबू क्या बना दी रोटी खइबू चलो चलो तब यात्रा का काजर बुना निमन से क दही ओकरा बाद परी बना दी तब नु तार माई कहन कि हां ना रहला पर चाची मानजन करेली चलो आवा आवा तो अरे जाई सब्जी अब जे ले ले आई अरे रुको ना दादा गोड़ दुखाता है वो अपने तारा एक दिन काम का कोई नहीं लगता कि राउर खूब गोड़ पीराए लगला दुखाए लगल ना ई ना बुझाला लोग दे मरद मानो सही तनी हालत थका लाइल में तेल उल लगा दी का है आदमी घर के काम नहीं कौन करते आदमी के गोड़वा हाथ में ना दुखाला थोड़ा दुखाला ना दुखाला हां अच्छी कहनी कि हमरा के दवा अच्छी कहनी है का अरे
तेलहन में तोरी हां तोरी के धो दो का करम काल जाके पेरवाई पेरवाई बोला के ओही में दीदी जी फोन कर बहिन कहले बनी कि तोरिया बजी बिदा कह दिया कैसे हम करी तो सब माने 20 किलो तोरी 20 किलो भूखे ले जाई कहतनी कि शादी पड़ल बनाना के तो बजी दे दियो तब कहनी ठीक बाटे तो अरे बतिया लेम रहुआ तो ठीक बा दादा तो तेलहनवा पेरवा दे तो कम से कम खरिया हो जाई तो भैंसियन का कोई के काम से चलाए हो जाई नु तेलवा दे दो जाई ठीक ही बाटे ठीक ही कहतनी रहुआ आ- अपने नु हां अथुया जाके आ घसिया कटले आई देखा तनी ओकनी के यानी का कहिए से कहतनी के रहुआ बेच दी जी बेच दी ओकनी के देखा तनी जब से आइल बेसन तब से लगता है बरकत के घर में नहीं खे रहते अभी ना फागुन के महीना चल बा फागुन आ गइल बा अपने चीकू को यहाँ से तो ज्यादा दाम मिली अभी बेचबू वाला बा 3000 चढ़ा के बेचाई आ जब जस जस नजदीकाई पर भी है नु हां 15000 12000 मार हो जी उहे खसिया खादी देख ली एक काम करो तब हम जा तनी काले को सामान बताओ बाजार से काल एक बार सब्जी है ये बार सब्जी उब्जी ले ले हरियर सब्जी देख के ले ले मत समझ ले ली मत ले गोभी सड़ जाता सब्जी है ले ले बैठी ली है नु हां ठीक ठीक बा तब जाई जा तनी बाजार जाके सब सामान ले ले होता हां ठीक बा हेलो कुछ बात खाए पिए के तो क्या रोटी नरवाटी रहुआ तो मार के आगलो कहां घर पर जी हाय हैं ए बाबा बहुत हमर दूर घर बाउए दूर घर बा कुछ खाए पिए के दे देते तो बड़ी हाय निमन मैया हो ला बड़े महकतिया 3 रे दिन से खइले नहीं के इतना हटा कटा शरीर लेके हो हमारा घुमा तड़े फिरे तरी नहीं के कहला के तार बेटा उटा कोई नहीं के हां बेटा उटा ए बच्ची बेटा पतो बा मार के घर से निकाल देले बा कोनो गलती कइलो तबे नु गलती का कइले बने पेटे न सब कराल बबुआ फिर तो बुझाते बा सब करला मान ला कि बेटा पतो उसके झगड़ा ककाइलो बुझाए बेटा पतो तरह मरलो तबे हां तू हमरा बेटा अच्छा ठीक बा वो हमरा को का लगता अच्छा अच्छा ठीक उन्हें रहो गली में रहो पहली बार आवत का हाँ, तारा के भगवान बनैले रहिए तारा के बाबू लोग के चला तारा लाग रहस का चाही कुछ दे दे खाए पिए वाला बाबू तो चौ अजी तो कुछ तभी तो खाना नहीं खे का ताकत नहीं कावची ना कुछ ना रास्ता हेने से बा रास्ता हेने से बा, गली का ओने तो देखा बंद गली गली होने से रास्ता बा एक काम कर देखो आग बा तो ठीक बा लेकिन जा पहले गांव घूम लो आधा घंटा बाद हम सामान मन ले सब्जी बनी से 10-5 रुपया बात देना दे नइखे खुला रे अभी सही नोट बा भगवान तारा के बाला करियन दे दे अरे नइखे दादा बच्चिया गोल लागतन बच्चा गोल लागतन देखो ए सुनो दे देते हैं एगो खाना तू खाए के कहलू हनो तारे हम भर पेटा खाना खिया दे जब एक आधा घंटा ने घूमो तो खाना बन जाता तू आके जे खा ली बड़ी भूख लागल बड़ी पेट में दर्द भइल बजान जाए तब हम जाई ओने घुमले दे दे ना तो पैसो नहीं के दे दी खुला कहता नहीं पैसो नहीं पूरा नहीं के खे ना तो दे जाए जा बात हाँ। तू मान न जा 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 ना दे बजा कुछ अरे खाए वाला चीज देवता नहीं तो का तरह के दी जा अचार ना, खइबू ना, नहीं। अचार खइबू बोल अचार बा चबेनी बा ये सब दियाला जा हम तो के कहत ना दे जा भात बनता ताके खा जा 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 अरे गलिया है ने बारा वो तो मार भुलाइल बानी ताकत नहीं बकुआ बकुआ ये अंगूठी का तरह पहने भी रे हैं अंगूठी अंगूठी का पहनले रहे हाँ अच्छा पचाका में ना मिल रहा है हां हाँ जानते बड़ा की हाँ। भीख मांगे वाला आदमी कच्चा बच्चा पहले वाला हां कहीं गिरल फिरल उठा के पागल है ने हाँ, एकदम तो जाई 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 बाको कर छोड़ी ना रहो तो मार टेंशन ले एगो बात मिलेलू है का सेम टू सेम हमारे सास लेखा मुंह बैंकर लगता है हल्का फुल्का नो हैं हां हल्का फुल्का का करबो माई थोड़े ना है अजी तो माई ना ये तो ना एगो आदमी लेखा आदमी ना होला मुंह ना मिलला हां हैं? ये कहीं मुआ मतलब देखो हाथा काटा शरीर लेके आ देखो बेटा पतो खदेड़ देलन स हैं जे करम देखी ताली बाजी त दोनों हाथ से जैसे करम ये कोई हां अरे एक करो में गलती हुई हाँ, तो गलती होई असही ना, भगतिया भीख मांगतिया जाई रो सब्जी ले ले आई जाता नहीं हम कहीं कुछ बन जेते दे दिए खाली बेचारा हां कहीं तो तो दे देम हम गरीब कैसे ना लौटा जा द्वार पले हेलो ठीक बा हम दे देम जाता नहीं साइकिल जब चल जाता नहीं हम लेके आओ तनी ठीक बाटे आ रे बुचिया चलू ट्यूशन का टाइम होगा लगे तनिक बुझाते नहीं कैसे खेलतिया हाय हो मैया ये तो बुझात नतिया एको लइका लइके गली में नहीं खसन लोग को तब हम का करे अच्छा रुको देखो तनी सगरे तो ताको तनी ए बचिया अरे बारू जाओ के हो अरे हम हनी भीख मांगिन कुछ तो आजा खाए के हो आय
के हनी चिरौरा आय ए बचिया कुछ तनी भूख लागल बा कुछ खाए के बाद तो दाना 3 दिन ले खइले नहीं कि रानिया तू आगुल बैठ बताई तो देह ना तो ठीके पटवे बेटा पतो ना माने लंदा कि घर दुआर नहीं खे अरे बेटा पतो घर से निकाल देले बा का कहिए हमर बताई तो ये नु आजकल का युग जमाना बे अम्मा जी माई 9 महीना पेट में रख के जन्मा देती है पोस पाल के बड़ के शादी ब्याह कर त मेहर वाला हो जाता वन जा हैं बताई तोरा में का करू कम बचिया बटे आजकल केहू के केहू नहीं के पेटे कारण जवन देश ना देखे मरत बावन राउ आय मरद मरद बाप पागल हो गए ओकर कुछ ना बुझाला घूम पागल हो गए ऊ कहां रहेलन हाय वो अपन कथम अपन कमालन खाल बेटा पतो एके बावन जा हां आ लड़की नहीं जा ना लड़की नहीं की जा तबे नु है दिन देखे के बजा कर लड़की बैसन बेटी चटी बैसन ओकरा ई सब दिन नहीं खे देखे के बेटी चटी आड़त आई खइला सब बिनु मुआ तनी कालाई कुछ होइत हतरी लिया के भात रोटी तो नहीं खे अम्मा जी सब खत्म हो गेल बटुए अरे चाउर चाउर- चाहे गेहूं दे दे चाउर बुचिया भाई तार हई ना हमर गोतनी के लड़की है ना गोतनी गोतनी पटला जाय दो बाबू मिला के रहनी तब का जे 4 दिन के गोतनिया नहीं जिंदगी की बा तार आ? तार गोतनिया बाजारे कोई नहीं तनी जा अब दो बताई ना 4 दिन के जिंदगी बा 4 दिन के जिंदगी में मिलजुल कर देना तो कैसे होगी हाँ लेकिन बड़ी लड़की सुघर भी जेना घरे होई न तो बहुत हां जी के लाग का के तरई बना के हमनी के रख ना जाए ये तो बारी बच्चा नहीं खाता हार ना अभी हमार नहीं खे ए बच्चिया जाय दो आता हार बाल बच्चा भगवान तारा के दिहन तारा के वो तारा के रुकी लेके आवा तनी चावल है जरा लेके लेके आवा, आवा तनी अरे बाप रे बाप खेल बड़ी काता ना पूछताछ करती अरे बच्चियो अरे अरे हमें रुक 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 हमें आओ रे अरे हमें बैठ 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 पे रे बैठ हमें चल अरे खेल बढ़िया जल्दी चल ए साला अरे भाई अरे भाई तना मांगा ओए हो माई लौकत देखे हो अखिन पिलो पड़ल देख के रखे चल जात कहां से हटा हमर लड़की बीमार बिया हमर लड़की बीमार बिया हमले अरे ओए लीही जी अरे मैं सोचिया कहां लेके जात रे हमर लड़के के आए अरे हम अपन के करे चल रही अजी तभी मांगे नहीं तो चाउर मांगत हम चाउर लगा खातिर रही हो तेरे के दिखा के सोत गई रही आई अजी तो हम का जाए ना हले के हमने भाग गई थी कह के एकरा मतलब है लड़का बच्चे चल रही है जी लड़का चला उतरू भागत रही कि ना चोरा के लड़की ना चुरा के नहीं कर अजी ई भीख मांगे खातिर आइली हो हम कोन के भीख ले रखा दी तो गब जाने लेके चल दल हुआ लाज लगा के ना कौन आथे तारे के चल बा मुंगा दी जला पैसे ही मत ले रे तो चोरा के पुलिस के फोन करी जा बता पुलिस के फोन करी जा घर कहां बता जल्दी बोल तो मार का बता घर के मार के मुआई घर के मार के मुआई जौन कह रही जीवन चोरा के लेके जा रही अरे तोर घर कहां बोले भी कहां के है हां काहे लेके जात झोटा हटाओ अपन थोबड़ा दिखाओ काहे लेके जात रही बोल काहे लेके जात रही रे काहे हमर लड़की के लेके जात रही का करे का करती हमर लड़की के बेचती आंख निकलती किडनी ये करे अखिया धके निकाल दे गुस्सा के अंगुरिया तोर के जन्मल बन कैसे रे जन्मल बन मारे अजी मारी ना मारी ना छोड़ी है रुकी मुहवा बांध लेवे दी मारी जा करा के छोड़ ना ये ऐसे ना सुन अरे अरे सुन ए फोन लगा फोन पुलिस के फोन लगा बुलाई साल नंबर के के भेजले बा नहीं के कौन जगह सही बड़े केने केने गैंग चलाता बांग्लादेश ले हेने के हमर केने केने गैंग चलाता पूरा गैंग हमर पूरा बिहार में गैंग घूमता कई गो बोल मार पेटे पेटे मार बोल ए गांव में चारों ओर से 4 गो ढुकल बनी जा लोही दादा चार गो को मेहरारू रे को मरद को मेहरारू 2 गो मरो 2 गो मेहरारू और पीछे वाला गांव हजरवा जाके हल्ला कर ले जल्दी अरे पहले पुलिस के फोन घर दादा अरे माई लागल पेटवे में गो तहार खमारी मुखिया जी फोन करता नहीं तो कहे ना पंचायत हमरा भइल बा तो फोन ना कले होता हेलो हाँ मुखिया जी प्रणाम कहानी है कि देखिए अपना गांव में बच्चा चोरा
औलाद बारह सौ 4 गो घुसल बड़ा चार हाँ 4 गो घुसल बा 4 गो दू पकड़ाई रहले दू कहीं गो मेहरारू आ 2 गो मर्द एगो पकड़ाइल बिया गोरे गोरे मोटे मोटे बिया हाँ तो सबको घर खबर कर दी तो जल्दी मैसेज अपना अरे कह दिन मैकवा लगा के अनाउंस करवा देवे के तो सुनी ना मंदिरा पर मैं कहब बानू ओली से लांच करवा दी कि सब कोई सतर्क हो जाओ अरे जाई ना रहो हां जी जाके खाना मांगत रही कह के भरा हमर बुचिवा रहे ना हाँ, ट्यूशन हाँ। के टाइम पर जात रही सा ठीक है हम आओ तो ठीक बा ए हो दादा ए लड़के के भाग बढ़िया रहले का मना करम तर खूब पहिले नाच जल्दी नाचे के पता चल चला हो मैं कहती हम बुचा फिर ना जी मैं बुचा को लेके चल जी तो बताई ना तू का तो जाना तू जा चल है चल